जय सिया राम, जय श्री कृष्णा। मारो नाम स्वरूप है अन मु आयो तो मैं रूम माथे। रूम माथे आवन बस बैठो तो न बे परो न आटो बीजो मोळियो है, न आटो बीजो मोळे परो न मु बस 5 मिनट बैठो तो देखो आपने बताऊं मैं आटो बीजो मोळियो परो अठे। आ आटो बीजो मोळे न मैं अठे मिलियो है न हवे देखो आपने मु रूम रो व्यू बताऊं, बाहर कतरो मस्त प्यारो व्यू आवे रियो है। असे बिल्डिंग रो बीजो रो जो रोड टच रूम है न अतरो मस्त प्यारो व्यू आवे रियो है, आप पण देख सको गाइस। व्यू बतायो जतरे आयो रो मारो भाई, भाई आवे परो न फटाफट वणाई भी भाखरी, भाखरी में मिली भी दाल, दाल मिली दाल भाळतो जतरे भाई फटाफट वणाई भी भाखरी, भाखरी वणाई भी न 5 मिनट वणवा दी थी, वणवा दी बराबर ये वणाई भी गोल गोल भाखरी, भाखरी वणावे भी माथ मेली भी, माथ मेली भी एकदम बराबर हिंडवा दी थी थोड़ी देर। गैस करे वो फास्ट एंड फास्ट करे देखियो जतरे कने से पुलिस आवी री, पुलिस भाळी इनका भाळता भाळता पुलिस देखी उनका लारे आवता था गणपति लेन, गणपति लेन आवता था तो मैं दर्शन कराया आपने गणपति रा। गणपति आज कई महाराष्ट्र मुंबई में फंक्शन हतो, ते गणपति री रैली हालती थी, गणपति री मूर्ति लाई है मोटी, ए बप्पा मोरिया। गणपति भाळे परा न भाळता था जतरे, देखी जतरे भाखरी भरी वणी थी, भाखरी भाखरी वणी भरी एकदम रेडी रेड थई जतरे बैठा पा हाक वणारो हारू। हाक बीजो वणा रे परे देखो एकदम हाक परफेक्ट थी, हाक में समको ठोक्यो, समको ठोक्यो परो ने बस समको दीदो रो थोड़ो हेकावा दीदो, हेकावा दे परो खाणो वाणो खाए परो मु आयो रो नेसो फरवा हारू, नेसो थोड़ी वॉकिंग वॉकिंग करे परी हवे मु जाई रियो रूम माथे पासो। रूम जाए परो हवे जान सीधो हुरी जाऊं। अन मिलो नेक्स्ट व्लॉग में। अगर आपने व्लॉग अच्छो लाग्यो होवे तो लाइक, शेयर, कमेंट, फॉलो जरूर करजो। अन वरे एवा हकरा हकरा व्लॉग आबो करशे। धन्यवाद। जय श्री राम, जय श्री कृष्णा।